ये क्या कर रहा? हां ये क्या रहा? ये क्यों? हम कहती कि कहां वाली है का ये तो सारा कबड़िया वाला लगा था हां हम आओ कहे कि हमने खड़ा करके ए बाबूजी बाबूजी का करो हट तेरे घर में ना कर हट मारा मारा हे बाबूजी सुने नहीं भागा ना मारा गुस्सा कर है ना घरवा में आ गई ये बुची जी अरे क्या है अरे बाबूजी ए बाबूजी हट बतिया तो सुन ओ अभी ये बुची जी हमर नैहर के यारवा लेखा आवाज आवत है एकदम हिंग ना बोले लो ठौका माने अब बतावा कि हमारी भाई के छोड़ के दूसरा के एने कहबो त हमके बुची आखिर हमार दोस्त हनी नु राउर दोस्त है तो कुल में साथ देवरी का तो के मिलवाए जिलवाए थोड़ी ना दूसरा से राउर मन के बात हम जानी ना रोवा हमार मन के बात जानी ना दिल के बात रोवे से नु कहीं ना की करे से का करी हम मजबूर बनी रोवे हाथ में बा एक बार भेंट करा देना वो हमसे इतना प्यार करेला नु उ कबाड़ा का वो कुछ भी लाइटिंग भी सब कर सकता नु हमरे खाते इतना प्यार करेला तुम्हारा इतना प्यार करेला अच्छा ठीक है इतना चिरौरी करो तड़ू तो बात प्लास्टिक के जूता चप्पल शीशी बोतल बेचारी 1800 ट्रक जीप मारुति कार मकान दुकान जिला जवार खेत खरियान बकरा बकरी पाड़ा पाड़ी बेचे के सरकार आगुल बड़े चौपट लाल कबाड़ी जावे साल में एक बार महीना में 2 बार हफ्ता में 3 बार पाड़ा के पाड़ी लोटा के थारी जेना बेची कबाड़ी ओकर पतो हमारी के सास के पुठा फारी खुलल बे आंगनबाड़ी फेर रही है चौपट लाल कबाड़ी आ मजलिस आसमानी तो बड़की कहना चौड़ उनकर फारी क्या पुराना लोहाटीना प्लास्टिक के जूता चप्पल शीशी बोतल बेचारी 1800 जीप मारुति कार मकान दुकान गाना गुड़िया खेत खरियान बकरा बकरी पाड़ा पाड़ी बेचे के सरकार मारो ससियो नहीं खेलत अरे जाई ना कवाई ना कोई ना हमरा बेरे लोहटी ना बाटे ए बुची रुकल बा दुआरिया पर जा जा मिल के आओ हट उठी ना तनी कबाड़ी जावे साल में एक बार महीना में 2 बार हफ्ता में 3 बार पाड़ा के पाड़ी लोटा के थारी जेना बेची का हो का बेचे तड़ा हो अरे बुची ना ही होनी कि देखिए में तो इतना सुघर लागत तड़ा त नहीं कहां रो रही अरे तहरा फेरा में देखो तो कबाड़ी के हाल हो गई उतर उतर नीचे उतर अरे बाप रे ई के हई ठीक हो जाता नहीं मिल के जल्दी से आवा भैया के ताकत नहीं ठीक बा चलो तू बिछावा व्यवस्था जय बुची जी छाना दे तनी पागे कर मतलब के मिलावा दे तो पानी पिया खड़ा कर ई दी के हई ई हमर ननद धड़ी ई खड़ा कर देने से के लिए आई ना एके दुआरे पे लगा तन केहू जानी कि कोनो कबाड़ी वाला होई हां हां ई काय अपन फेस धले ले अरे तहरा फेरा में देखो तो का हम हाल अपन बना लेनी इहे हम अब सोचने नु के उपाय बा के दुआरे दुआरे घूमम तो तारा से भेंट हो जाई जानलू कि ना आई आई हम जाना तनी के रोवा में से कितना प्यार करना तारा प्यार के चक्कर में साला हम कबाड़ी वाला हो गए आई घर में ना पानी पियो तनी चल कि होता ना नु ना ना मतलब मारी के लोग सराई तो पनी वाला नाम चला जाई से एकदम हम तंग आ गेल बनी सच कहीं ना मन है करते एहू से तनी फ्रिज में पानी निकाल के ले लेना तो जहर लेके जा आओ तो पानी उन पिए के ले ये को लोग देखो छोड़ दे ठीक से मना नहीं कितना बोलो तो ना तो विदेश ले त मिलवा दे बदला अरे बेसी तो से कॉलो बिछा के कबाड़ी वाला के कबाड़ी जैसन व्यवस्था कर देले अरे कोनो बात ना इहे मिल ये देना सारा के लेके आओ तनी करियो रसगुल्ला रुक जा ए बुची जे तर मत छुई हमर प्यार अड़न हे साइज वाला ले हे साइज वाला बुची जे बोतलवा के ले ले आई और सब बतावा तारा से मिले खातिर बाप रे बाप हम एगो घर गांव के छोड़ ले बानी बतावा तारा प्यार के चक्कर में हमार कबाड़ी के हाल हो गइल दुआरी दुआरी हमरा के जाने के एगो जेले में बंद बानी सोचत रही कि कम नहीं हर जाए लेकिन हमर घर वाला केहू जाई नहीं के दे साला मुंह पे माछी बैठे लगला सा कबाड़ी वाला के हाल में के चक्कर में कितना रोवा सुंदर है का भी सही अपन बना ले देखो तो दे है हमर कैसन हो गेले सन दे रहला हमार बड़ी फोकराइन महकत जी चुमो अरे का करू चुमो देवे ला एक त काम नहीं की कली इतना महकत नहीं बदबू मारत नहीं का करबू कबाड़ी कोनो बात बटे देखे टाइम रही तो रोवा के नहवाइयो देती हम मल मल के अब भेके न भीख मिलेला अब कोट पैंट पहन के आइब तो केहू दी काहे ना खाना ना खाई तो तारा क्वेश्चन बुझाता हम खाना खा खातिर हम आइल बनी भूखाइल में नहीं तारा प्यार के चक्कर में हम तारा से प्रेम करेल बनी हम भोजन मारे खातिर आइल बनी हम ज्यादा हमने के भाग चले गए क्या अरे तो न तोरा ये रोत तू काहे रो ओहो रोए कम कनिया लो मिठाई खत्म हो गई लगे तारे घर मिठाई उठाई नहीं खे काहे ले ले ला 1 किलो लेकिन आवे के चाहिए गिलासियो नहीं खे कुल जो उठा बाटे तो ऊपर से ठीक है तो बतियावे जा ठीक बा तनी जल्दी रहे हटिया जइहा जा भगवान तारे का भाला करस केतने तू निमन इनकर के हो ये हो तार है के है ननद
कितना सुंदर तार ननद बाड़ी भगवान सबके क्वेश्चन के ननद अब दे इतना बड़ाई मत बतिया वहां पर नती है जुगे नीचे बैठो बन कपड़ा पे बैठ जाए हनु हो हमार क्वेश्चन तो मन में हो जी तू कपार पे चढ़ जी तो ऐसा ही में कहां से ऐसा न खोजलू हो तू अरे हमार बचपन के प्यारा एक के संगे पढ़े जात रहे लेकिन बड़ी सुगर लागत ना सुगर इको बढ़िया बिजनेस ऐसा हो गइल बने ना तो बहुत ना तो सुंदर हमरा ऐसा नहीं दे वही रहला कपड़ा मिलल हवे आवे खातिर अरे तो का करबू निमन पेन कहती तो लगता सो सुगर पहन के आला तो हम पसंद कर लेते ठीक है बतिया जाता बात तनी ए बुची जी सुने ना अब हम ही जाना रहो अब हम के लिए के तारा 1 मिनट ही जाने के रह के बुझा गेल नु हम नहीं की चाहत रहल सही अरे हो बोल तारा 1 मिनट जरा के हम बानी नु हमारा भरोसा बानू हाँ। बारू भरोसा इतना तो कर सकत नहीं नु कहीं भी से कमा के तो हमर पेट चला सकत नहीं नु साफ नु बताएं तो तू टेंशन मतलब हम आइल बानी नु जब कबाड़ी बेच सकत नहीं तो कोनो भी काम कर सकत नहीं तो रहो भेंट हो गइल नु तारा हमरा अब तू साफ चिंता छोड़ो आ फिक्र कर हम तारा के लिया के चलम आ स्टेशन पर रूम लेकर रह जाई बुझा गेल नु तनी को रोए के नहीं छे का मतलब स्टेशन ना तू बतला बिना का जाके अरे हम कुछो कदम तारा खातिर जानलू कि ना कौन को परेशानी ना होई ए जैसे निकल जाओ ना तो बुढ़ा बुढ़ी आज अरे ना ये सब अभी होता है लोग कहां तुम कोई बना लोग नु कहां को बना लोग बहुत चला बुढ़ा रोहल का बाबूजी तो का बढ़िया समय की रात रे अरे का है ना जाके झगड़ा तो गम वाला खेत में अरे बाबूजी तो कबाड़ी वाला हो हां रे दीपावली से देखा दीपावली वही वाला हम सामान बेच दे कबड्डी कहिए से कहत जे कि तनी कहिए कबाड़ा वाला है वो तो कुल सामान घर में जितना बा कबाड़ा वाला कुल बेच देती जा कैसा ला था लेकिन तो कुल बात छोड़ल ले ही कैसे जब वो रही तब ना अरे और के आखिर में गोल कहां बा ई तो हमनी को दूर पे छोड़ ले बा अरे लइका मनिया का दुआरा पर जोड़ला में लागत कहीं पान हो नहीं के ना कहीं गोइल कुछ तो पड़ी ले जी का बाबूजी ना रे चोरिन काहे लगब जामनी का हमनी का खानदान बढ़िया होनी जा तो क्यों देखा थोड़ा ना है ना तो भगवान ना देखा तो उनका हम कर ले ठा मना लिखाई और दादा चूचा कर दे अरे बाबूजी देखा ना घर में आ गइल बाटे आई पंखा बड़े हो ये उचरल का एगो गांव जवर का ऐसा ही तक जरा लसन हमनी के हैं अच्छा तो छोड़ावे बड़ा ना हंस लगिया सौरी हैं तो चला क्या कुल कर दी तो चलो खोजिए देखिए कि हर गल बड़े कबड्डी ना ये जे आवत देखो जा हम ये जगह रह दे ये जी रहा हां करे के जे देखो जा कब ले आई अजिया के घरवा में कोई बजा हां चलो चलो हमनियो को तो लेके चलो, अपन ढेर सामान तक कबाड़ा बाड़े निकाल मैं खोज के चल था निकाल जाओ मैं चलो। खोज के हम निकाल पट्टी दिया का टिबिया जौन हुआ वो बेच देंगे का तू चल ना चोरा ली कर हम आ ना ना चल अरे बाबूजी बा दीदिया ए दीदिया कहां बड़ी बहरो कबाड़ी वाले आल बा 1-2 घंटा में छोड़ के गोल बा पता ना कहां कब से जोत या आधा ना कुल कबाड़ा घर में के बेच देही जा ओ करा से हां तो का का ले ले बकी देई रे आ ना कुछ ले ले बा तो पैसा देही ना बाहर पैसा आखी ना देखले हो कबो अच्छा। का घरा में रखले बड़ के बेचा आ उ कुल भौजी का है उ तो कहत रहली बेचे खातिर भौजी एगो में दुगो वहिंगा ने जोड़े दी धरा देखला बाबूजी ठेले कहत ई का ले गइल हो अरे फाट गल भाई फूट गल भाई देख तो फाट गल मैं बस त एकर को 1000 देई तोहरा के उ अरे और अच्छा, पार्टी सम पपड़ी खिलाई ना। अब कुछ और नहीं खे मार दब सम पपड़ी खाई ना तो अब ये मुंह आवे लगा और और दे चश्मा तो ढेर बोला तोरा को आ यो बाबूजी दीदी के देखा पगला गइल बाटे आ दीदी छोड़ ना थोड़ी ना है सास एकर खियावत दिया बढ़िया बढ़िया तो थोड़ी ना है ये सास एकर सिखौले ही है के दाना काम बा ओ तो कनी हमने का रहे पैसा तो एक बाड़ी बेचती जा अब भौजी जो ले केल बड़ी ना भी हवा कूलरवा तू खराब हो गइल कहत रहली मकतर ना मुहा ना दी है चलो एगो पंखा खड़ा बड़ा पंखा भौजी का लगा बड़ी अलग सूतल है अरे चल अब फौजी सूतल बिया हमने का खोज लो कबड़ा हमको ना देवे कि चल भौजी के ना कबड़ा खोज चल कपड़ी ना ये देवे सवात फूल रख लिया का करियो तो ये तो बाबूजी ओने कोई ना मारे चारों ओर खोजा तो लोहा लकड़ कहीं ओनिया मत जाके पकड़ने जा तनी बता दे तनी तारा के की कहत लोग हम देखे जल्दी है जैसे लेके चली ना तो हमरे के देख चला मैं कबड़ी हमर के मेरा जा काहे टेंशन ले ले ओहो आयो मरी मरी ये क्या कर तोरा हां ये तोरा ई क्यों हम कहती कि कहां बड़ी एने का कर ये तो सारा कबड़िया वाला लगा सरा हां हम आओ कहे कि हमने दुआ के खड़ा करके ए बाबूजी बाबू जी का करू हट तेरे घर में ना कर हट पड़े हट मारा मारा हे बाबूजी तू ना नहीं भागो ना मारा गुस्सा करे अरे घरवा में आ गई तो
लोग सब अरे गलती बाबूजी रुके ना तो पहले हो का मार का तू हट अरे बूझी जी के देवर हवन देवा नहीं देवा रे कबाड़ी वाला हम गांव में देखले कबाड़ी में चले पड़ जा ये देवर के पड़े मैंने बात ना सुने हट मार कर मार कर ऐ लाज लागत है लाज पता है हमारा मैं क्या करता हां तांडव चल बाबूजी आई तमाशा देखा हमारा भी इनके कोई मारने के सब पहले हम बता देता नहीं गाय रे अरे तेरे का बारे जज मारे कलेक्ट इनका सब बहुत बेपनाह मोहब्बत करे नहीं कहां घर है कहां से आइल बड़ा हमारे सामने हम सब कुछ बर्दाश्त कर लेकिन हम अपना भी इनका के बेइज्जती नहीं की बर्दाश्त कर लिया के सकते जात एक तरह का हमको चल एक साल हमारा के कपड़े मारना हट चल मुआ कर मुआ आई बुड़ को ना पता है ना अरे हमारा के कतरो मारना ए ये तो भइल बारे घर में आई पड़ुआ जी मैं सबके डांटे बोले वाली बहुत ड्रामा ऐ चुप बहुत ड्रामा हो बुझाइलू अब एक शब्द अगर कोई अगर बोल दी इनका के हम मार दी त अपना जार खातिर के ऊपर जान ले बुझा बोलू तो से हाथ जोड़त ठीक बा एकरा के अपने घर लेके जा आ रखियो वो रख ले। बेचारा नहीं खे तू टेंशन मत ले रख ले लेकिन हमारे सामने कोई एक शब्द ना बोली ए भाई कोई बात छोड़ एक और तमाशा देख को लेके जा अरे गांव वाला के बोला रे भी रे चोटी का भी होकर के रख के चलो हो अरे गांव वाला के बोला रे मुआ कर लोग शादी चलो। कर हमारे भाई के समझ लो ओके छोड़ दे मुआ तो घर मुआ में कर डाल के दूसरे के संगे ना आ जाए तो कबाड़ी वाला के संगे जाके हमको इज्जत ना बढ़ेगा जा घर लेके जा जा तने हमारी हमरे साथे भइल बा आयो सुपर में हरा रुआ ये घर में समझ बाबूजी लो बाबूजी ले गए अरे तू भाग ऐसा चल तू रख चल तू ऐसा भाग अपना जो ससुर भाग एगो भेजे एगो भाग भेजे ससुर ये मन में ले लीजिए ऐसे ये जातिया कर दे हम ये जातिया खड़े ले लिया ना सुना